स्वागत हे संगी आज के हेलो संगी मा। हेलो। हाँ, राम राम संगी। राम राम। का नाम हे संगी आप मन के? हाँ, मोर नाम पन्नालाल सेन हे गा। अच्छा, पन्नालाल सेन जी। गाँव के नाम बागबाहरा भदभसी से गा। अच्छा, बागबाहरा। चलो, बहुत बहुत धन्यवाद हे संगी, आज आप मन ले भेंट पर गेन। हाँ, हाँ। अउ कैसे चलत हे संगवारी, आप मन के बूता काम कैसे चलत हे संगी? बूता काम अच्छा चलत हे गा। हाँ, हाँ। मैं वो जिला सहकारी बैंक में सुपरवाइजर हूँ। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक, ठीक, ठीक। हाँ। बाहर में खेती किसानी से संबंधित हे सर, सब सोसाइटी मन से खाद, बीज, दवाई वगैरह। चला, चला, बढ़िया, बढ़िया, खेती ले पूरा जुड़े हा। हाँ, पूरा। है ना? खेती। तो चला, बतावा संगी, आज आप मन के मनपसंद के कोन गीत सुनाबो? अब मोला ते पंचराम मिर्झा सुनवा देबे गा, मोर छत्तीसगढ़ के तिहार, मोला बड़ा नीक लागे। बहुत बहुत धन्यवाद हे संगी। कोन बोलत हो सर? हाँ, मैं धवल किशोर गुप्ता बोलत हों संगी। अच्छा, हाँ, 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 ठीक। हाँ, तो चला सुना दी आप मन के मनपसंद के ये सुघर लोकगीत ला। मोर छत्तीसगढ़ के तिहार। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। पीतर महीना, पीतर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन म खुशी अमाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन म खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। फगुआ गाथे लइका सियान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सब गाथे। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सब गाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बारो महीना अंजोरी हे रात संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। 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 हेलो संगी। हाँ भैया, जय श्री राम। जय श्री राम संगी, जय श्री राम। अउ बतावा संगी, आप मन के नाम बताहा। पवन कुमार सेन बोलत हँव भैया, गंडई पंडरिया ले। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ संगी। अउ बतावा संगी, आप मन देखा, हमर सबसे मयारू संगवारी ह, अउ हर प्रकार के गीत सुग्घर सुग्घर आप मन सुनवाए बर फोन करत हा। हाँ भैया, काय आकाशवाणी रायगढ़ के बहुत नियमित अउ पुराना श्रोता हूँ। बहुत पुराना श्रोता हा संगी, हाँ, हाँ। अउ बड़ा सुंदर लागथे आप मन के सुंदर सुंदर आवाज अउ सुंदर सुंदर कार्यक्रम। हाँ, कार्यक्रम सुने खातिर हमन बिल्कुल ध्यान में रखे रहिथन भैया। बहुत बढ़िया संगी, आप मन के मया दुलार ले हमर आकाशवाणी हर आज झमाझम चलत हे। हाँ। तो बतावा संगी, आज कोन गीत ला सुनाबो आज? अब काय, अभी जगह जगह खेती खार वाले काम चलत भैया, तो राम नारायण ध्रुव के अउ संगवारी मन के आवाज में सब धरती ला संवार रे भैया वाले गीत सुना दो भैया। हाँ, हाँ, बिल्कुल संगी। तो चला सुना दी आप मन के मनपसंद के ये सुग्घर लोकगीत ला। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। आघू बर रद्दा ला चतवार भैया। ये देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोर हाथ मा। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। गरीब गुरबा ला पोटार भैया। ये देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। देश के खातिर रण मा जूझे, तान के छाती जीव ला फूंके। तैं माटी के जवान भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। हेलो। हेलो। हाँ, राम राम संगी। राम राम संगवारी। स्वागत हे संगी आप मन के आज फोन इन कार्यक्रम हेलो संगी मा। हाँ, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, आप मन के नाम बताहा संगी। मैं अशोक कुमार साहू बोलत हूँ भैया। एक महीना ले ज्यादा लगभग हो गए कार्यक्रम में फोन नहीं लगे रहिसे, तो लगा के देख ना, तो लगी गई भैया। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अशोक कुमार साहू, आप मन लोहारी ले? हाँ, हाँ, कर्मा चौक लोहारीडीह, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ ले। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद हे संगी, आप मन के देखा, बहुत बहुत धन्यवाद आपो मन के भैया, आप मन के तो सबो कार्यक्रम मन ला नियमित सुनत रथन हमन, तो जुन्ना श्रोता हो गेन भैया रायगढ़ के। हमन ऐसे नहीं है जेन एदे कार्यक्रम ला नहीं सुनत होबो। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, ओखर नहीं, ऐसे वाले नहीं, मैं मोस्ट कार्यक्रम ला ना ओखर ना नियमित रूप से सुनथंव। सुनत हा, बहुत बढ़िया संगी। तो फिर चला आज माने हेलो संगी मा का गीत सुनाबो संगी आप मन ला? खेती किसानी संबंधित बढ़िया सन गीत एको ठन आपे मन के पसंद के सुना देते हो भैया। अच्छा, बढ़िया ठीक, ठीक, खेती पाती के गीत। चलत भैया हमर एदे अब परहा उरहा के तैयारी करबो, थरहा उरहा डाले हन एदे, त पानी नहीं गिरत गा, बीच में भी दे पानी हा हमला रुकावट कर दे, त ओकरे संबंधित बढ़िया सुना देते हो। चला, बहुत बढ़िया संगी, चला आप मन के झमझमा के गिर जा रे पानी, कोनो हर आ जातिस वाले गीत ला सुना देते हो भैया। अच्छा, ठीक है, ठीक है संगी, बिल्कुल सुनाबो। हाँ, ये गीत ला सुना देते हो, काहे तो गिर जा रे पानी, रज रजा के। हाँ, रज रजा के गिर जा रे पानी, कोनो हर आ जातिस वाले गीत ला सुना देते भैया। हाँ, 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 बिल्कुल संगी, चला आप मन के आज मनपसंद के ये सुग्घर गीत ला चला सुनी, अउ चला जम्मो संगवारी ला घलो सुना दी। जी। रज रजा के गिर जा रे पानी, ओ पानी, ओ पानी, ओ पानी। रज रजा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। रज रजा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। झिमिर झिमिर जब तैं गिरे, ए दूबी हरियाथे, ए दूबी हरियाथे। रद रदा के तोर गिरे ले, ए माटी इतराथे, ए माटी इतराथे, ए माटी इतराथे। बिन तोर का जिनगानी, रझ रझा के गिर, रझ रझा के गिर। फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। रझ रझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। सावन भादो अउ अषाढ़ तीन महीना नाचे, तीन महीना नाचे। बिजली के अंजोर करे अउ गीता बाँचे, अउ गीता बाँचे, अउ गीता बाँचे। कतेक पढ़बोन तोर कहानी, रझ रझा के गिर, रझ रझा के गिर। फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। रझ रझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही। फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। तोर अगोरा मा सबो किसान बइठे हे, किसान बइठे हे। तोर बिना रे पानी धान कोदो अइठे हे, धान कोदो अइठे हे, धान कोदो अइठे हे। करबे कतेक मनमानी, रझ रझा के गिर, रझ रझा के गिर। फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। रझ रझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही। फूल जाही रात के रानी, हो रानी, फूल जाही रात के रानी। रझ रझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही। फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। हेलो। हेलो। हाँ, राम राम संगी। राम राम संगी, राम राम संगी। कोन बोलत भैया? हाँ, मैं धवल किशोर गुप्ता बोलत हूँ संगी। धन्यवाद भैया। राम कुशल पटेल बोलत हूँ, लोहरबी मेघापारा ले। राम कुशल। कुशल पटेल मेघापारा। अच्छा, चला, बहुत बहुत धन्यवाद हे संगी, आप मन के फोन लग गिस। तो हाँ भैया। बतावा संगी, आज कैसे लागत हे आप मन ला फोन लगा के? हाँ। अउ आप मन आज संगी मन ला का का गीत सुना चाहत ह संगी आज? वो संतोष शुक्ला, बिमला निषाद के मोर छत्तीसगढ़ के माटी बंदन तोला बारंबार, ये गीत हमर संगी साथी सुनवाना चाहत हूँ। आज रायगढ़ के हमर सभी उद्घोषक मन ला भैया बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ भैया, धन्यवाद भैया। चला, बहुत बहुत धन्यवाद हे संगी आप मन ला फोन करे बर। चला सुनाबो आप मन के मनपसंद के ये सुग्घर लोकगीत ला। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। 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 पइयां पखारौं मैं तोर पहिरौं हार, पइयां पखारौं मैं तोर पहिरौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। महानदी करधन ये तोर अरपा पैरी सांटी। महानदी करधन ये तोर अरपा पैरी सांटी। तीरथ बरत बन गे जिहाँ भेलई के लोहाटी। तीरथ बरत बन गे जिहाँ भेलई के लोहाटी। बन गे पावन राजिम मेला ठेला के ठौर गा। सवरी नारायण होगे मुड़ के तोर पाटी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। हरियर धान के थरहा मन हरसावे। हरियर धान के थरहा मन हरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। इही ए मोर धान कटोरा, इही मोर भुइयां। कभू नइ सिरावय कोनो, कतको उरकावय। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। रेंगे किसान कुलकत मन के लहर मा, लानही इही मन सावन दाई के दुआरी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बार बार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बार बार। पइयां पखारौं मैं तोर पहिरौं हार, पइयां पखारौं मैं तोर पहिरौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। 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 स्वागत हे संगी, हेलो संगी मा। हेलो संगवारी के जम्मो संगवारी ला राम राम अउ जय जोहार। राम राम संगवारी, राम राम। अउ आप मन के नाम बताहा संगी। जी, हमन बोलत हन ग्राम सिसदेवरी पलारी, जिला बलौदाबाजार, भाटापारा से रविशंकर चंद्राकर दीवान। अच्छा, रविशंकर चंद्राकर। चंद्राकर। ये देवरी? जी, सिसदेवरी। देवरी भाटापारा। जी, सिसदेवरी भाटापारा। अच्छा, हाँ, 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 हाँ। चला, बहुत बहुत स्वागत हे संगी आज कार्यक्रम मा। रायगढ़ के मौसम कैसे हे भाई? मौसम तो बहुत बढ़िया हे संगी, अब पानी कांजी तो नहीं गिरत हे कहाँ। ये दे, यहू डहर 8 दिन हो गए, पानी छोड़ दे हे, पानी के इंतजार हे। हाँ, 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 हाँ। बोआई के काम हो गए हे भाई। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। तो बतावा संगी, आज आप मन के का गीत ला सुनवाबो संगी आज? आज के जो है हमन ला जो है शेख हुसैन के गाय गीत ला सुनना है संगी। हाँ। मन के मन मोहनी मोर दिल के तैं जोगनी हो ठुमुक दान के, हाय रे ठुमुक दान के, ये गीत सुनना है संगवारी। चला, बहुत बढ़िया संगी, आज आप मन के अतका सुघर आज गीत आप फरमाइश करे हा, निश्चित अउ भी सुनइया संगी मन घला आप मन के तारीफ करही। तो अतका सुघर आप मन आज फोन करके गीत सुनाए बर आप मन फोन करे हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ चला सुना दी आप मन के मनपसंद के ये सुघर लोकगीत ला। मनमोहनी मोर दिल के तैं लटके वो मया ला डार गगरा, आँखी मा आज कजरा वो ठुमुक दान के, आँखी मा आज कजरा वो ठुमुक दान के। कुआं के पानी आज जी ला दोस बांध के, जी ला दोस बांध के। कुआं के पानी आज जी ला दोस बांध के, जी ला दोस बांध के। अड़बड़ तैं गोठियाथस तोर मन के भरम गा ठुमुक दान ये तो रहिस हे संगी हो आप मन के छत्तीसगढ़ी गीत सुने के फोन इन कार्यक्रम हेलो संगी। त संगवारी हो, आज हमर कार्यक्रम हेलो संगी मा कार्यक्रम मा तकनीकी सहयोग रहिस हे भूपत सिंह धुर्वे के, प्रस्तुति सहयोग रामविलास पटेल के, अउ प्रस्तुतकर्ता रहिन रवि आनंद जी।